ए डिम्पल, बेटा चा लेके आओ। ल्याऊं सूं। ले पवन, सारे खेत में हांड आ, डंगरां उजाड़ तो अच्छा है कोनी। अर एक काम और हो ज्या, जो टिंगर बखत तै उठ ले ना, तो तेरी जाण की जरूरत कोनी पड़ै, कि जाडा हो जाएगा, तेरे पे जा जाएगा। आज इस छोरे ने समझाऊंगा। ले बाबू। ले बेटा। बाबू। हाँ बेटे। चा पी लो, इतणै होक्का भर ल्या दूं? होक्का भी तू ए भरेगी, और टिंगर के करेगा? बाबू, आपने तो बेरा ए है। ए, उन्हें ठा दिए, कह दिए, और होक्का वो ए भर ल्यावैगा। ठीक सै बाबू, कहूँ सूं। और के? बगा उठ जाओगे तो। मलंग दोफार दी पड़्या रह है, बेरा नी म्हारै तो 5 बजे पाछे खाटे को सुहावै ना। असल में छोरां का भी के खोट है पवन, रात में 12-12, 1-1 बजे ती ये काम करे हैं, इन फोनां पर काम लागे रहे, बेरा कोनी कोड पर पड़े हैं, कोड पर नहीं। सुणो के? सुणो हो? सुणो है के? क्यों दिमाग खराब करे? के बात सै? किमे बात कोनी, उठणा कोनी के इबे? उठणा फिर उठ लूंगा फिर। तू मन्नै सवेरे पहले शकल ना दिखा कर, तेरे तै कई बार कह ली है। फिर घर में मैं रहूं तो मेरी ए शकल दिखाऊंगी और पड़ोसियां ने बुला के ल्याऊं के? खड़ी हो ले, के बात बता मन्नै। किमे बात कोनी। हाँ तो चल, खड़ी हो, सोण दे मन्नै। बाबू बुलावे है। इस बाबू ने भी। के कहा है? न्यू कह है, राकेश ने जगा दे, किमे काम है मन्नै। ठीक सै, तू जा। चा ल्या दूं? तू चल, खड़ी हो, मैं आप पी लूंगा, चल। गरम सै, फिर सीळी हो जाएगी। जा नहीं बे। आप सारी हाण न्यू क्यों करे जाया करो? तू चल अर ते। दिमाग खराब होने। तो सो ना। आराम से करे। बाबू का हुक्का भरणा सै। बाबू का हुक्का खा लिए। बता, सारी हाण गुस्सा करे जा है। अर न्यू कह सै शकल ना दिखावे। मन्नै तो न्यू ही समझ में नहीं आ रही आज ताई, मन्नै इसका के बिगाड़ दिया। वो छोरा भी कोनी आया, इब ती उठ के ना, आ जाए तो उसतै बात करूँ मैं। ले बाबू। भर लिया? भर लिया। ताजा करया कि नहीं हो? ताजा करके ले आया हूँ, रोज का काम है। चलो ठीक सै। होक्का तो भर दिया तन्नै, ठीक करया। ये मेरी बात सुण, एक चक्कर तो मैं खेतों मार आया हूँ, और दूसरा मेरे पे नहीं जाया जागा इब। खेत ने संभाल ले, डंगरां लंगार का लंगार हांडै है, जो उजाड़ दिया ना तो क्यां जोगे नहीं रहांगे। और किसा है कोनी कोई उड़ै? सबकी रखवाली करण लाग रहा बाबू, तू भी उड़ै। अपणा अपणा खेत के हैं सारे, अपणा कोई कोनी देखेगा, समझ गया? पड़ोसी नुकसान करया करे हैं। तो जाऊंगा, इब्बे जाऊं। रोटी खाए चले जाइए, न्यू कोनी कहंदा तन्नै मैं। और मेरी बात सुण, मन्नै ओ तेरा ताऊ नहीं है रामफल है, उसके धोरै जाके आणा है। ठीक सै तो। हाँ। जाऊँ इबे? जा। और खेत में जाइए, ठीक सै ना? खेत में जाऊँ इबे? अरे रोटी खा के चला जाइए, कदे फिर सो जा, न्यू कहूँ मैं। खेत में जाऊँ इबे। इसा कमाऊ भी कोनी दिखता, जा कर रे रोटी आला। आजकल की औलाद का यो करड़ा काम सै, अगाऊ बोले हैं। सुणो के? हाँ। रोटी खा ल्यो, घाल दूं के? यार, मन्नै तेरे तै कितनी बार कह राखी है, तू मन्नै टोक्या ना करे। अर ऊँ भी तेरी शकल देख के रोटी ऊँ कोनी भावै मन्नै। तो मेरे ते नाराजगी है, रोटी तो खा ल्यो। तेरे तै कई बार कह ली है, तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, मन्नै टोक्या ना कर तू, ठीक सै? बाबू न्यू कही थी, अक पहले रोटी खा लियो, फिर खेत में चले जाइयो। या बाबू की ऐसी तैसी हो रही है, जो तू मेरे पल्ले बांध दी। कित जाओ हो इब? कुएं पड़न जाऊं, चलेगी? देख, क्यूकर चल्या गया मुंह मोड़ के। सारे दिन इसके आगे पाछे हांडे जाऊं हूँ। इसका ही घर का काम है मन्नै, इस तै अलावा मन्नै किमे दिखता ही कोनी। अर यो मन्नै नजर ठा के भी ना देखे, अर कदे न्यू नहीं पूछे, अक तन्नै चा पी सै, रोटी खाई सै, तू ठीक तो सै ना इस घर में। कदे जी भर के बात भी ना करे मेरे ते, पूछणी तो दूर की बात। दिमाग खराब हो गया यार, थोड़ा बहुत सुकून आड़े मिले। अरे राकेश, ये गेला कुकर बैठा है भाई? चल जाके देखते हैं। घर ना जाण दे उस मनोज की शक्ल दिखते ही। अरे राकेश। अरे विष्णु। अरे के बात है, एकला क्यूकर बैठे अभी गुमसुम? ना गुमसुम तो कोनी, ठीक सूं भाई। के हो रहा है? ना यार, यो तेरा मुंह उतर रहा, के बात है? ना, सही है, मुंह का के हो रहा है यार? मन्ने कदे कोनी देख्या। अरे आपां कई दिन में मिले हैं ना, जित लागे तो काम में बिजी रहे भाई। भाई, घर के तो काम तन्ने बेरा करने पड़ेंगे राकेश। भाई, वो तो टेम मिलदी हम भाई धोरै आंदा कोनी के मैं। आवत सही है। फिर ना भाई। बाकी इबकै कई दिन में। साची बता, तू मन्ने अपना दोस्त माने है ना? यार, तेरे तै बढ़ के दोस्त तो कोई सा ही कोनी मेरे पे। और? मेरे तै तू बाटला कोनी लाग रहा है। तेरा चेहरा उतर रहा है यार। म्हारा यार की यारी या बावली बूच यार की आंख धोखा थोड़ी खांगी। अच्छी बात करे है। यार, मेरा दोस्त तू है एक, और तू मन्ने समझ गया भाई, मैं दुखी सूं। के बात मेरे भाई? यार, बाबू ने मैं डोब दिया यार। बाबू? अरे कौन बाबू, किसका? इसा कोई बाबू हो यार, अपने बेटे ने डोब दे, अच्छी बात करे तू भी। यार, वो मेरे पल्ले लगा दी ना वा गंवार। मेरी भाभी? हाँ, मन्ने एक आंख भी कोनी सुहांदी भाई बा। जब भी मैं उसकी शक्ल देखूँ ना, मन्ने इतनी एलर्जी हो है यार, मैं के बताऊँ यार, मैं घर में बड़न का भी चोर हो रहा हूँ। वाह भाई वाह, सही कह है। बाबू ने सोची कोनी विष्णु भाई। सही बात कहे मेरे भाई, तेरे बाबू ने तू डोब दिया। अरे मेरे कान देख, मेरे में के भीतरी है, तन्ने खाट पे दो टूक तो मिल जाए टेम पे, धुई धाई ड्रेस अपने गाबे खुद धोऊँ हूँ। भाभी मेरी जिस टेम पर रोटी दे मन्ने खाणी पड़े है, कहूँ किस तै? अरे तेरे तो बाबू, मन्ने को तेरे बार बाबू मेरे होने पा धो धो पीऊँ, अर वा सीता वर्गी भाभी। राकेश, तेरी सोच बहुत गलत है मेरे भाई। भाई विष्णु, दूसरे की थाली में घी घणा लाग्या करे। कह ले भाई, तेरे दिन है। अरे दिन की बात कोनी मेरे भाई, इब नू बता, इब के करना है? करना के यार, मैं उससे मेरा पिंड छुड़वाना चाहूँ भाई। देख भाई, मैं तो या बात कहूँ कोनी, पिंड छुटवा ले। अरे हाँ। मन्ने कोशिश कर ली, मन्ने इतनी भाई साहब, मैं इतनी इतनी धमका ली, इतनी इतनी बेइज्जती कर ली उसकी, लेकिन वा भी टस तै मस कोनी होने लग रही भाई। नू भी कोनी कहती कि मैं मेरे पीर चली जाऊंगी, इतनी ढीठ लुगाई है। यार राकेश, के समाधान करां यार? चल फिर एक काम कर। के? तेरा दूसरा ब्याह करवा दूं भाई। दूसरा ब्याह? हाँ, दूसरा ब्याह। यार, ये गुड्डा गुड्डिया खेल थोड़ी, फेर हो जाएगा मेरा ब्याह। तेरे यार पे विश्वास कोनी है तन्ने? विश्वास तो यार बाबू के करेगा। वो तो सुलटेगा भाई, देख, बाबू तेरा, ब्याह तेरा मैं खुद करवाऊंगा। मजाक तो नहीं करा, नू बता। यार, मजाक अच्छी बात करे है यार। चल तो एक काम कर फिर। हाँ। मन्ने वा कौन के है, देख रखी है? तैं वा सारी सौदा मेरे ऊपर छोड़ दे। तो तैं तैयार है कोनी, बता दे। मैं तैयार हूँ, मन्ने मिलवा दे, बाबू ने भी देख लूंगा मैं। बाबू ने और भाभी ने तू देखेगा? अरे उसने छोड़, उसका क्यों नाम ले, बाबू ने मैं देख लूंगा, कोई बात कोनी, समझा दूंगा मैं। नाम नहीं आना चाहिए मेरा। कह दी है, कदे ताऊ आगे नू दे ना कहूँ उसने करवाई। अरे किन्नी कोनी, तू चाल तो सही, एक बार मिलवाओ तो कहा, जिद्दे तो बता। चाल ना है, बावली बूच तेरा यार, फिर कद काम आओगा, अच्छी बात है। एक काम कर, सुन, तू नहा ले, हैं? नहा धो यार, बढ़िया सी ड्रेस नू क्या करना, वा कच्चा, वा गाड़ी के आइए। चल तो फिर। चल हाँ, लेकिन सुने, हाँ। रुपये भी घाल लिए किमे, मेरे पे 1 रुपया नहीं है, रुपये बिना काम भी कोनी होगा। तो मैं घाल ल्याऊंगा फिर। घाल ले बात, चल फिर। हाँ भाई, बात है, इतने मैं जाऊँ, हाँ। ए! हो गया तेरे टेम आण का? किसे टेम देखो छो, आ ही रहे हैं। तो यार तू वार इतनी लावे, कद की खड़ी हूँ मैं। सुन, एक ध्यान तै सुनण की बात है। सुना। एक बढ़िया मुर्गी फंस रही है मेरे। मुर्गी फंस रही है? मुर्गा फंस रहा है। किम्मे लगा ले, मुर्गा मुर्गी। ठीक, आगे। आगे की बात या है, मन्ने उसतै सारी डील कर ली है। अच्छा। और बढ़िया खींच के लेना आज मन्ने, क्या करो। कौन सा वो? वो मेरला यार। तेरला यार? तू अपने यार गेले दगाबाजी करेगा भी? अपना काम के, अपन इन तो मतलब से। कोई नहीं, मेरा के है। ठीक है। कर दूंगी। कर देगी ना? हाँ। तैयार से? और बढ़िया ढाल तै घोल दिया जमानू, क्या करवा। टेंशन ना ले, बाएं हाथ का खेल है यो। बैठ के राजा। बाएं हाथ का खेल, तेरे पे विश्वास है मन्ने, क्यों दिक्कत मान रही है? क्यों टेंशन ले रहा है, चाल। बस। कितनी देर में आओगे? ओ तेरी का यार, तेरे आगे ब्याह का इसा जिकरा कर रहे, तेरे तावळ होगी। रुक जा 2 मिनट, अपना घर नै सै आड़े, किते बाहर कोन जा रही। तो फिर बुला ले यार, करवा दे बातचीत जो भी है। मोनिका। हाँ जी। आजा। या है भाई, मिल ले। ठीक सै है तो। सारी बात कर ली थी के? अरे मेरी सारी खोल बंद हो रही है, सारी बात जमा नू नू कर रखी, मेरा भाई है, मेरा सागी जमा नू। और के बच्चे की जान लेगा तू? मेरा नाम राकेश। मेरा नाम मोनिका। आप टेंशन मत लो, मैं आपने हर तरियां राजी रखूंगी। यार, यार की यारी कच्ची कोन पावै यार। तो फिर तैयारी करूँ मैं फिर? क्या की तैयारी करेगा? ब्याह आली तो करनी पड़ेगी। हो रहा है यार, तन्ने बेरा कोनी, खड़दू जोड़ेगा, वो करेगा आजकल। वो बता दी होगी ना मेरे ब्याह आली तो। हाँ, वो सारी बात कर ली मैंने, तन्ने विश्वास है दोस्त पे, तन्ने कोई भय कोनी इस बात के ऊपर, ठीक सै? सारी खोल बंद कर रखी मैंने। नू मेरा दोस्त सै, अपना जिगरी यार है। नू हाँ, थोड़ी हाइट में तो मेरे तै लंबी है, बाकी चल जाएगी। यार, हाइट नै चाटेगा के तू? तन्ने घर बसाणा है। बताऊँ सुनो। अगर जी, दिल जुड़ रहे हो ना, बड़ा हाइट ना देखी जाए करे। ले बोल कसम, अच्छी बात करे यार राकेश। चलो, फिर तो ठीक सै, मैं कर लूँ तैयारी फिर। बेझिझक होके। ठीक है जी। अरे दिक्कत ना मानना यार, कह दी, क्यों टेंशन ले रहा है मेरे भाई? अड़ा जमा नू सही बढ़िया घोल पै दिए, कह दी सै। टेंशन ना ले तू इस बात की। अरे एक बात और सुन ले, किसी चीज का छोटी मोटी का भनक ना लगण दी। ठीक है। ठीक है ना? हाँ ना, तेरे पे विश्वास है मन्ने। ले पवन, थोड़ी बहुत कपास तू भी कढ़वा दे, वो बहू एकली कितना करेगी? सारा घर का काम उसने करना पड़ा है। उस मलंग का तो न्यू भी बेरा पड़दा कड़ै जा रहा कड़ै नहीं। या तो बहू ए भली है जो सारा दिन लागी रह, बोला कोनी ना। अरे हेलो, कित गया था? बाबू, खेत में कोनी भेजा था थमने मैं? झूठ क्यों बोल रहा है? खेत में तो मैं गया था, तू दिख्या कोनी किते। तो मैं परले डोले बैठा हूँगा, थम परले बगा गए होगे। एक बात बताऊँ, मैं तेरा बाप सूं, तू मेरा कोनी। तू किसने चरावै है? सारा खेत में हांड गया करूँ मैं। मेरी बात सुन, संगत ले बढ़िया बाळकां की लिया कर। उसने किसका के बिगाड़ दिया? बिगाड़ दिया। रोटी खा लूँ? खा ले रोटी, और मेरे भी घलवा दिए, ठीक सै? रोटी मैं के घलवाऊँ, घाल देगी आप। एक बात और बता, उस बहू ने कदे न्यू बूझ लिया कर किमे तन्ने सामान की जरूरत सै कि नहीं। सारा दिन हांडै गट्टे बढ़ांदा तू। तो अपने घर में कमी सै क्याहें की? सारी चीज है। अरे कमी तो कोनी, बाळक ने 100 चीज चाहिए है। मेरे पे गुलाम कोनी बण्या जा बाबू, ठीक सै? मेरे पे कोनी बण्या जा गुलाम। अरे धणी बीर की आपस की बात है, इसमें गुलाम की के बात सै? ठीक सै, मैं रोटी खा लूँ। खा ले। राह सिर की बात कंधे पतंगे लागे हैं, समझ में आवे कोनी इनके। वा रांड और छोड़ के चाली गी, ना तो वापस मंगवा ले, इब एकला मैं के कर लूँ? कपास भी पड़ी पड़ी सूखण लाग रही है। भाव ढंग का थ्या ज्या तो इसने बेच देंदे। कपास तो पवन उस कमरा में पड़ी है। एक काम और कर ले, भाव किमे थ्या हो, इब काल तो इसने बेच ए दे। क्यों, ट्रैक्टर भी आ जाया घर नै, अर ये छोरों नै काम पा जाएगा, ना न्यू हांडा गट्टे बढ़ांदा। डिम्पल है? ए बेटा, रोटी बन गई के? ठीक है बेटा, रोटी बन जाए बोल दिए मन्ने। ठीक सै, मैं फिर बणी है तो बात करके आऊँगा इसकी। ए डिम्पल है? हाँ। बेटा, वो झोला ल्या के दे मेरा। ल्याऊँ सूं। लेट हो गया मैं, देख सारे तैयार हो लिए और मैं आड़े बैठा हूँ। लियो बाबू। हाँ, खुश रहो बेटा। और मेरी बात सुनो, घरां सुथरा रहना है, किसी बात की कोई शिकायत नहीं सुनूं। और सारी दारमदार तेरे ऊपर है, उसका तो मन्ने बेरा है, वो तो है आधा बावला। ठीक सै बाबू, मैं ध्यान रखूंगी, आप चिंता ना करो। हाँ ठीक है बस। और मेरी बात सुन, एक और, घर का काम सवेरे उठ के अपना सुथरा जोकर करया करे है, न्यू करे जाइए। इस बात की ना मानिए कि मैं एकली रहेगी, ठीक सै? ना बाबू, इसी कोई बात कोनी। कित जाण की तेरी बाबू? अच्छा, तू आ गया के? कित था तू इब? खेत में, वो है काम मेरा तो। चलो ठीक सै, जो तू करे वो, मैं जाऊँ हरिद्वार 10 एक दिन खातर, ठीक सै? हरिद्वार जाओगे? हाँ, और ईब घर की जिम्मेवारी तेरे ऊपर है, सुथरी ढाल, कोई शिकायत नहीं सुणनी चाहिए मन्ने। कोई शिकायत कोनी आवे। तू राजी हो रहा है अक बाबू जा है? ना। पाछे तै तेरे वो यार दोस्तां की तेरी कोई शिकायत पागी ना मन्ने, देह ही तोड़ूंगा, या देख लिए। चल ठीक सै, कोई कोनी आवे। ठीक सै, जाऊँ मैं, हैं? छोड़ के आऊँ के? ना, रहने दे, मैं आपे चल्या जाऊंगा। ठीक सै। सुणो के, चलो चा बणा दूँ, चा पी लियो। मन्ने चा पीणी कोनी, ठीक सै। अरे मेरे तै तू बार बार में क्यों बोल्या करे? तन्ने शर्म कोनी आंदी के? तो किस तै बोलूं? घर में और कौन सै? बाबू तै बात करूं मैं? बाबू तो बाबू सै, आप तै ही बतलाऊंगी। परे नै हो ले। राकेश। ओहो, विष्णु। और बता। बढ़िया, तू सुणा? बस ठीक ठाक है। किस तरह नहीं हो गए? तू न्यू बता। हाँ। वा तेरे समझ में तो आ गई होगी। रुक एक बार यार, आराम तै बोल, घर सै। को चलो यार, गलती होगी। मैं कहूँ, मेरे तो यार समझ में उस दिन आ गई थी, के बात हुई? ना, उसके भी तो आ रहा समझ में। फिर दिक्कत के है? दिक्कत किमे कोनी, दिक्कत एक सै भाई, बाप तो रहा उसका मर, और माँ कै है उसके 1.5-2 लाख रुपये कर्जा, और वो कर्जा तारना पड़ेगा तन्ने, जद ब्याह होगा तेरा। कर्जा मन्ने तारना पड़ेगा? और यार, जमाए तो गरीब सैं। यार, मेरे पे रुपये कोनी। भाई, देख ले। अच्छा। यो तो एडजस्टमेंट करना पड़ेगा। सीधी खोल बांध करी है अगले ने मेरे तै, इस कारण मैं आया था, ना मैं इब ती कोनी आया तेरे घर ने। चा पीऊंगा? ना, चा चू तो मैं कोनी पीऊँ। यो जो मन्ने तेरे तै बात बताई, या मंजूर है कोनी, ताकि अगले ने जवाब भी दूंगा मैं जाके। मंजूर तो सै यार, उस वर्गी की छोरी मिलेगी यार। तो देख ले भाई, 1.5-2 लाख रुपये कर्जा हो तो करना पड़ेगा तन्ने। करूँगा भाई कोशिश किमे न किमे। कोशिश कोनी मेरे भाई, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी कर दे तू, ठीक सै? ठीक सै। हाँ। देख भाई, देख, या पड़ी और भाई भीतर है। भाई, कपास तो ठीक ठाक सै। भीतर भी पड़ी है भाई। कितनी की इतनी होगी ये? इस तै ज्यादा ही पाओगी। अच्छा। आ जा तो भाई, बैठ के बतलावां। बता भाई। भाई, भात तो देख 9000 का चल रहा है। तो यार कितनी की होगी, कितने के रुपये की? या बने तेरे 1.5 लाख की। डेढ़ में तो यार कोनी यार, डेढ़ तो लाग गए थे पीछे सी। एक 5-10 की को सूं कोना आ करे। तो एक काम कर ले फिर। तू मन्ने फिर रपी दे दे, फिर दे से ठा। रुपये तू न्यू करिए, तू सांझ आ जाइए घर कने। सांझ को नहीं, मैं तेरे गेल चाल पड़ूंगा भाई। हाँ, तो न्यू कर, आ जा तू मेरे गेल चाल तो। मन्ने जरूरत सै भाई। अरे मैं आज ही ठवाऊंगा, फिर इन्हें आज लेण खातर आऊंगा मैं। हाँ, कोई बात कोनी, तू ठा इसने भाई। ठीक सै तो। तू मन्ने रपी दे, ठा इसने। ठीक सै, भेजूं हूँ। मेरा बाबू बीमार है यार। सुणो के, किते जाओ हो तैयार हो रे? तू मन्ने जांदा टोक्या ना कर। ना, ना, मैं टोकती कोनी। किते ब्याह में जाओ हो के? तेरे तै पूछ के जाणा पड़ेगा के मन्ने? ना, मैं तो न्यू कहूँ थी, मैं भी चल लूँ ब्याह में आपके साथ। मन्ने ना तेरे बरगी ढीठ लुगाई कोनी देखी। अरे मन्ने तेरे तै कितनी बार कह रही, तू मेरे तै ना बहस ना करया कर। अच्छा, चाय पाणी किमे नाश्ता कुछ भी कोनी करया आपने, अर न्यू कहो मैं जाऊँ हूँ। मन्ने किमे भी कोनी करणा, तेरा हाथ तक कती कोनी करणा। मैं न्यू कहूँ थी, बाबू कने फोन मिला आया, कद आओगे बाबू? ये सारी जिम्मेदारी मेरी है के? तो और किसकी है? आप बेटे हो उनके, बूझ ल्यो। मेरा जी ना लागता, घर खाली खाली दिखे है। आप तो चले जाओ हो और रात ने बाहर ही बड़ो हो। घर खाली खाली लागे है, तो एक काम कर, बाबू धोरै फोन कर ले। अरे बोल। सुनो तो, कोडाणी आओगे? आगे तो हट ले। या कौन है? अरे। या मेरी घराली है। या घराली सै? हाँ, मैंने ब्याह कर लिया। देखो, आप सारे आण किमी किमी कहा करते ना, वा बात ठीक सै, अर मेरे गेल मजाक ना करो। मजाक कड़े है, इसने मजाक लागे है। आए बेबे, मजाक करे ना, तेरे ते मिल के आया ना, ये बात करके आया ना। बेबे, इसने मेरे ते ब्याह कर रखा है। हम बे, ब्याह तो एक बार होया करे, वो मेरे साथ हो रहा है। तेरे साथ? छोड़। हाँ, छोड़ इसका। न्यू ना करो। यो, वो मेरा ब्याह कोन था। पकड़ रही है, देख। रुक मोनिका तू। बाबू भी कोनी करने। बाबू को, मेरी बात सुन, उस ब्याह ने मैं मानदा ही कोनी। वो मेरे पर थोप्या गया था, बाबू ने मेरे थोप्या था, मन्ने तू पसंद ही कोनी, ठीक सै? फिर क्या हो गया जी, मत पसंद करया करो, पर ये काम थोड़ी ना करया करे। मन्ने मेरी जिंदगी जीनी कोनी, मैं इसके साथ खुश रहूंगा, ठीक सै? और बीच में दिक्कत नहीं। चलो, क्यों मुंह लग गई? मैं आपके पैर पड़ूं जी। पैर? इसने काढ दो घर ते। परे नो ले। आपको मैं न्यू ही रह लूंगी। मेरे पाँ छोड़। दूर हट। पाँ छोड़, पाँ छोड़। न्यू ना करो जी। दिमाग खराब करे। बता, के जरूरत थी? के बेरा किसने लिया आया? अरे बाबू, बाबू भी करने कोनी। सारा गाम ने देखे होंगे दोनों के दोनों। शर्म कोनी आवे इसने। आज ताई तो बर्दाश्त कर ली थी, काम ना करे वा भी चाल ज्या, मन्ने किमे कह ले वा भी चाल ज्या, पर या कोन चाले। मैं कदे किमे कह्या करती, किमे नहीं कह्या करती, पर मन्ने नहीं बेरा था यो इसा धोखेबाज निकलेगा। जिसा भी था, मैं न्यू सोचा करती मेरा आदमी है, भगवान होया करे आदमी, पर राक्षस, राक्षस ना बनन दूं मैं इसने। काढूंगी मैं इस लुगाई ने तो घर तै, मैं ना रहन दूं। मोनिका। हाँ जी। अपना तो यो आशियाना है। घर तो ठीक सै, वो बाहर ने के था, क्यों पीछे पड़े थी वा? बात तो मैंने सारी बताई रखी तेरे ते। बता तो रखी थी, पेंडा कद छुड़वाओगे? अरे जल्दी छुड़वा लेंगे, तू आएगी, इब के दिक्कत सै अपन, बता। ठीक सै। ए, खड़ी हो उरे तै, खड़ी हो। के बात है? के बात है? या कोन रहे इस घर में, यो मेरा घर सै, जाए। रुके। तेरा घर कड़े तै गया? क्यों? बाबू ने आपके गेल मेरा ब्याह कर रख्या, घर तो मेरा सै। आई, तन्ने शर्म कोनी आई? यो मेरा आदमी था और तन्ने इसके गेल ब्याह कर लिया। तो मेरी बात सुन, लोग मेरा सै, इब मेरे ते ब्याह कर रखा है और सात फेरा लेण ते ब्याह ना होया करे, लोग राजी रखना पड़े है और तू लिकड़ अड़े ते। इसने कह दे जी, मेरा हाथ नहीं लगा देगी। यो के कहेगा? लिकड़ जा अड़े ते। मेरी बात सुन, अगर तू बेशर्मा की ढाल आड़े खड़ी है और मेरे पर धक्के मरवाना चाहो है, तो वह तेरी मर्जी है, नहीं तो है ना, चुपचाप चली जा, इसमें तेरी भलाई है। मैं हाथ जोड़ू, आप मेरे चाहे लठ मार लियो, धक्के मार लियो, चाहे गाल दे लियो, पर इसने काढ दो घर ते बाहर। या कोन जा, या आड़े रहेगी, ठीक है, या मेरी जिंदगी है, तू जा। मैं आपने फेर कहूँ जी, दुनिया ये भी तमाशा शर्म ना आती देखेगी। कितने? क्यूकर रो रही है? आए, तन्ने ये रोड़ ना रचावे। तन्ने शर्म आई थी, यो मेरा आदमी सै और तन्ने इसके गेल ब्याह कर लिया। देख लो क्यूकर कह रही है। अरे तू जा सै कोन जा, अक धक्के मारूं? चल हट, बाहर चल, बाहर चल। इस कमरे में तेरी जगह कोनी आई बे, ठीक सै? ये भी आ गई, ये भी यो कमरा इसका है, तेरा कोनी। चल हट। अरे एक बात और सुन, अगर रहना चाहो ना, रहना चाहो है, तो आड़े नौकरानी की ढाल रहना पड़ेगा, ठीक सै? रह जाएगी नौकरानी बन के, नहीं तो आड़े तै जा सके है, वो घर का दरवाजा पड़्या। चल, चल। इसकी हिम्मत क्यों हुई मेरे हाथ लगाने की? कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बक रहेगी एक बार, ठीक है, चिंता ना, इसका मैं जाब्ता बांध दूंगा। चाय पानी? ना, किमे ना। हैं? तू देखे जा, मैं तन्ने देख के राजी हूँ। अगले ने तो कह दी, जा, तेरा कोई हक कोनी। कह तो मैं भी सकूँ, अक इसका भी हक कोनी। पर किसी ने कही है, घर की इज्जत ढकनी हो ना, तो चुप रहना चाहिए। ठीक सै, कर लेने दे इसने अपने मन की। एक बार बाबू आ जाए, फिर देखांगे के राह होगा। ए महारानी, इन कासणा में लागी रहेगी, रोटी टुक्का कब करेगी? और काम ना है के घर में? आए, तू बताओगी मने, मेरे घर में काम कोडाने करना चाहिए मने? तेरा घर कद तै हो गया यू? घर तो मेरा है। घर मेरा है और मेरी माननी पड़ेगी। उस दिन समझाई नहीं थी, नौकरानी बन के रहा कर। ए कासण सूखे थे, ये मांज ली सूं। और ये बाद में भी मंज जाते। और बता के काम आई थी तू, तेरा ही बता दे पहले, तेरा ही कर मन्ने लाग रही भूख और मेरे ताई पकोड़े तार दे। ठीक सै, जा, आऊं सूं मैं। मैं ना जाऊं, जा तू और जल्दी कर दे। जबान तो कैंची की धार तै तेज चालै है। आके नै मेरे महल में महाराणी बन के बैठ गई। ये सब उसके करे धरे हैं। जब वो काम का हो ना, तो या न्यू बोल जा दो आने की। मेरा जी तो न्यू करे सै, ये ढूंढ नै छोड़ के अर चली जाऊं, पर के करूं, काटणा पड़ेगा मन्ने टेम, जब ताई बाबू नहीं आ लेगा, ना तो समाज के कहेगा अक जिसी दूसरी आ रही है ना, इसी ए या थी, अक एक तो बड़गी और एक लिकड़गी। समझणिया की मर हो जा है, पर किसने कह दे जद खुद का ए खोटा सिक्का हो। हेलो। हेलो। अरे, के बात होगी? के हो गया? ना, तेरे किमे तेवर बदले बदले लागे मन्ने। यार, माणस की मजबूरी भी हो जाया करे। तू तेरी पाछे गई है ना, पहला फोन करया कर नै, मन्ने अगाऊ खड़ी पाया करदी तू, हैं? अरे बाट देख ली, कितनी देर होगी। क्यों इतना छो मारया है? हाँ, आजा तावली। आण तो लाग रही हूँ, इतना ताता तावला ना होया करे। हाँ, ठीक सै, आजा। दिमाग खराब है। आ गया। ओ तेरी का। अच्छा, म्हारे तै दूर रह के डाटे मारने सीख गई। डाटा के ना मारूं, कोई देख ले तो। देख ले तो। ना, पहल में अर इब में बहुत फर्क आ गया तेरे दिमाग में। मेरे चिपा बैठा रहे है वो, घणी बात ना करे। देखिए, चिपण के चक्कर में कदे मन्ने भूल जा ना। तू पागल हो रहा के? किसी बात करे, मैं तन्ने क्यों भूलूंगी? अपना प्लान भूल गया के तू? प्लान मेरे तो याद है। फिर? फिर क्या होती? ये कितनी देर हुई खड़े नै आड़े? तू टेंशन ना लिया कर, ले पीसे लाई। ले आई के? हाँ, लको ले ने, कोई देख लेगा। यो काम तो सुथरा कर दिया। और? हाँ। तेरी फालतू फिक्र करूँ मैं, और तू मेरे पे शक करया जा रहा है। शक कोनी करदा, जो बात कही थी, वा बात भूल ना जाइए शुरू में। देख कोन्या भूलूं। ठीक सै ना? ठीक। हाँ। अर न्यू रोज रोज गेड़े ना मारया कर, कोई देख लेगा। तो तै तो संभालदी कोनी, मन्ने संभालनी पड़े तू। कै बार कहूँ, वो मेरे चिपा बैठा रहे, उठे भी वो। मन्ने लागे है तू उसके चेप ज्यादा हो रही है। चेप ना हो रही, जो असली हाथ साफ करना है ना, वो भी बाकी रह रहा है। अब मैं न्यू सोचूं, वो और हाथ लग जाए। मेरी बात सुन, इब काल तन्ने घणा टेम लगा रख्या है ना, तो 2 दिन में अपना काम हो लिया कर पूरा। तू क्यों टेंशन ले रहा है? 2-3 दिन की मोहलत दे, यो भी काम हो जाएगा। 2-3 दिन की मोहलत तो ठीक सै, देखिए कदे अड़ जो है खड़्या कर दिया अड़े। किम्मे ना हुआ, जब मैं तेरी गेले रही, क्यों डरे है? डरे है। ठीक सै, मैं जाऊँ, कदे कोई देख ले। हाँ, जा। चुपचाप चला जी। हाँ, और तावल करके जितना हो सके। फिर तो कह दी, अरे मेरी जान, तेरे बिना तो एक एक पल औखा हो रहा है। चलो ले, 2 दिन और सही, इतने दिन हो गए तो। सिर दुखै है मेरा तो, सारा काम कर लिया, थोड़ी देर आराम करूँगी। बाबू होए तो गोली ल्या के दे दे, किस धोरै मंगाऊँ? आराम मैं कर ल्यूँ सूं, आराम हो जाएगा सिर में। अच्छा, महारानी सुत्ती है, इसलिए मैं सोऊंगी। रुक तू। मोनिका, या घर तै आउट हुवै नहीं और तेरा प्लान कामयाब हुवै कोन्या। और इब के तन्नै बड्डा हाथ मारना है, और बड्डा हाथ मारण ताई या आउट करवानी जरूरी है। आण दे उसनै। अरे, आज मेरी मोरनी नू क्यूकर हो रही है? वह के थी, उसने परेशान कर रखी हूँ मैं। किसने? डिम्पल ने? अरे, उसने के कह दी? सुबह उठते मारण लग गई थी मेरे, ताने दिए जाए, न्यू कह दूसरी है तू। दूसरी है? अरे, मन्ने उससे पहली तो कद मानी है, मन्ने तो पहली तू ही मानी है। वा तो मन्ने कह है, अर वा रहेगी ना, इतना अपना दोनों घर बसै कोन्या। नू ना करे, भुंडा मुंह नहीं करया करे। देख, तू मन्ने ना नौकरानी बनाण ताई लाया था, मैं तन्ने नौकरानी क्यों बनाऊंगा? तू तो यार मेरी रानी है, हैं? तो उसने घर तै काढ दे, या तो मैं रहूंगी या वो रहेगी। देख ले, तन्ने मोनिका चाहिए, डिम्पल चाहिए? मन्ने मोनिका चाहिए, डिम्पल थोड़ी चाहिए। तो मैं नहीं जानू, उसने घर तै काढ पहले। वा सै कड़े रे? वा सोण लाग रही महारानी की तरियां। अच्छा, उसकी इतनी मजाल? चल, आजा। देखिए, क्यूकर सोण लाग रही है। उसने ठीक। खड़ी हो। क्यां खातर सूती है, हैं? मेरी आसंग कोनी थी जी, आराम करूं। देखियो, क्यूकर चाह रही है। मैं तेरे तै उस दिन भी के कही थी, याद सै? तू आड़े सिर्फ नौकरानी है, महारानी कोन्या। तो काम तो मैं करने लाग रही सूं, आज आसंग कोनी थी तो लेट गई। काम करण लाग रही? क्यों दुखी करण लाग रही इसने तू? मन्ने इसते के कह दी? तन्ने बेरा है, इसकी आंखां में आंसू कोनी देखणा चाहूँ था मैं, और तन्ने इसकी आंखां में आंसू ला दिए। मन्ने इसकी आंखां में आंसू ला दिए? तो और कौन? किसने ला दिए? देख क्यूकर जबान लड़ा रही है आपके आगे ही। मेरे आगे नू करण लाग रही है तू। के करे है? बस तू नू ना करे, बस रोण बरगा ना, रो ना। तू चली जा आड़े तै। कित जाऊं मैं? तो तू और के करवाओगी आड़े? खप्पर भरवाओगी के और? मैं बताऊं आपने, या सीधी लुगाई कोनी जिसी दिखे सै या। देखियो के कहण लाग रही है। बस तू नू ना करे। मैं नू कहूँ जी, रहण दियो इसने, छोड़ दियो आप। धक्के मारो इसके, आपका नाश करके छोड़ दियो। रिश्ता तुड़वाना चाहवे तू? या मेरी जिंदगी है, ठीक, लेकिन तू मन्ने जीण कोनी दे रही। मैं आपके आगे हाथ जोड़ूं, आपने ना बेरा या किसी नागण है, आपने ना बेरा, मैं बता। अरे नागण या कोनी, नागण तू सै, तू फण फैलाई बैठी सै मेरी जिंदगी के ऊपर। या किसे तै फोन पे बतलावे थी और आपने धोखा दे रही है या, के बेरा किस तै बतलावे थी। मैं धोखा दे रही हूँ? इल्जाम लगाओ है। या अपना इल्जाम मेरे ऊपर घालण लाग रही है। मैं किस तै बतलाऊं थी झूठी? तू बतलावे थी। मेरे तै झूठी नहीं कहने की जरूरत है। तू तो सै ए झूठी, झूठ बोल के तन्ने इससे ब्याह कर लिया, मेरी जिंदगी खराब कर दी। झूठ बोली, बताइए। तन्ने शर्म आई जब इसका पहले ब्याह हो रहा है, तू इसके आगी, और क्या करेगी बेशरम? चुप हो जा, तू चुप हो, गरम ना हो। नू कर, तेरी इस घर में जगह कोनी आई, मन्ने देख लिया, ठीक सै? सुनो जी, जै तो या रहेगी इस घर में, जै मैं रहूंगी, आप देख लो। तू नू ना करे यार, मैं तेरे तै कितनी बार कह ली, चल, चल आड़े तै। मैं कोनी नाटूं, इसने भी राख लियो, मैं किते ना जाऊं। तू कोनी रही आड़े, ठीक सै? पहले तो मेरे दया आ गई थी, मैं चल पड़ी रहेगी आड़े, लेकिन इब कोनी, चल। न्यू ना करो जी, बाबू भी कोनी घर में, बाबू के बाबू ने छोड़ दे ने, तू आड़े चल। न्यू ना करो जी, मैं कित जाऊंगी? आगे हो, कित जाएगी? मन्ने कोनी बेरा, कुएं जोहड़ घणे सैं, चल, आगे। मैं कित जाऊंगी? आगे हो ले, चल। के बात सै रे डिम्पल? बाबू। के बात सै? बाबू। अरे या कौन है? बाबू, या ए सै वा जिसने यो दिन दिखाया अपने ते, इन्ने मेरा घर उजाड़ कौन सै रे या? या बाबू थारी बहू है। बहू? या किसी बहू? बहू तो म्हारी या सै। बाबू, या है बहू। बाबू, बाबू, न्यू ना करो, इनकी गलती कोनी, सारी गलती तो इसकी सै। या खड़ी चुपचाली सांपण सी। अरे बाबू, इनके समझ में ना आती, या हमने नी, इनने भी धोखा देण लाग रही है। के बेरा किस किस तै बतलावे है। अरे किस तै बतलावे, क्यों नू झूठ बोले है? और तू स्यामी बोले बहू के, तन्ने यो करया के? तो इसकी क्यों सुणे है? मन्ने पसंद कोनी आ, मैं कोनी राखूं इसने। और मन्ने तू पसंद कोनी, समझ गया? तन्ने ये लेने की जरूरत थी, जो देवी बरगी बहू घरां ल्या रखी। देवी बरगी, मन्ने कोनी लागदी देवी बरगी, मन्ने पसंद कोनी तो कोनी। बाबू, मैं न्यू कहूँ सूं, इनने समझा दो, या अच्छा ना करण लाग रही, या अपने घर ने तले तले दीमक की ज्यूं खाण लाग रही है। तन्ने के बेरा? मन्ने बेरा, मन्ने सुनी थी बात, के बेरा किस तै मिल के आई, पैसे दे के आई है। देखो, थारे सामने क्यों झूठ बोल रही है? मन्ने आप तै कही थी ना, इसके हाथ में ताली चाबी ना दो, या सारा घर लुटा देगी। ताली चाबी है ना, गलत हाथां में कोन्या। जा मोनिका, मुंह मार ल्या के रुपये, जा। जी, वे रुपये तो वो। हाँ, हाँ, क्यों जबान कै आग लागी तेरी के? बोलती क्यों ना? रुपये होंगे जद्दे तो ल्या के देगी, वो तो दे दिए इसने। क्यों गया? जिस धोरै फोन मिलाया था। अरे न्यू बात कोनी बणे, ले फोन दे, अर थाने में फोन करूंगा मैं। तू दे फोन मन्ने काढ के। क्यों गया? जी, थाना में फोन ना करियो तुम। थाने में फोन ना करियो और पीसे भी कोनी, के बात है? अरे तू फोन दे ना मन्ने। इसका मतलब है मेरे साथ धोखा? अरे तू फोन दे मन्ने, पुलिस में करूंगा। जी, पुलिस ने ना बुलाओ, मैं सारी सच्ची बताऊं हूँ। बता, के सच्ची है? जी, ये सारा प्लान इनके दोस्त के विष्णु का था, जिनकी इनकी प्रॉपर्टी पे नजर थी। कौन है यो विष्णु? अब मेरी माँ बीमार थी, मैंने मजबूरी में आके यो काम करया और उसका साथ दिया। चलो, तन्ने तो बाद में सुलटा है, पहले विष्णु ने बुला। मेरा कहने तै कोनी आओगा वो, फोन भी सब करवाओ फिर। ले भाई, उसको उधर फोन कर। और चल रहे, इतने बैठा यहाँ पे, चलो। जी करूँ, तुम पुलिस ने ना बुलाइयो। ना, पुलिस ने नहीं बुलावा, तू उन्हें बुला ले। हेलो। चलो। हाँ, एक भाई हो। आ जाओ भाई, और फोन करके तू भी भीतर ना आ जा भाई। चल आगे नो, के कहे? आवे है। तन्ने गलत करया मेरे खिलाफ। राम राम ताऊ। ओहो, आ जा विष्णु। राम राम, आ जा। बैठ विष्णु। अच्छा, यो हो के विष्णु? यो है। हाँ भाई। के बात होगी ताऊ? तेरा नाम तो विष्णु है और तू काम करे राक्षस आले। मैंने क्या कर दिया ताऊ? अच्छा, तन्ने न्यू भी बेरा तन्ने के कर दिया? तन्ने कितना बड़ा काम कर रखा, तू तो बड़े कारनामे करे है। एक काम कर, पुलिस में फोन कर। ताऊ, मन्ने क्या कर दिया इसा? थाने में फोन करे तू। तन्ने के काम कर दिया? तन्ने तो इसा काम कर दिया, कोई भी कोनी करे। तू यार कहवै है और उसे गलत धोखा करे है तू। अरे तेरे पर जलील आदमी कितने भी कोनी पावै टोया। अरे पुलिस में फोन कर तू। ताऊ, मेरे बहुत बड़ी गलती होगी भाई, मन्ने माफ कर दे राकेश भाई। विष्णु, माफी तो गलती की होया करे, पाप की तो सजा होया करे। अर मैं तो न्यू कहूंगी, सजा मिलनी चाहिए तन्ने। पाप करया तन्ने, भाभी कहवै तू, अर तन्ने मेरे गेल इतना बड़ा काम करया, मेरा घर उजाड़ दिया। एक थाली में खाया करता तेरे भाई के गेल, उसे थाली में छेद कर दिया तन्ने, शर्म कोनी आई? मैं थारा चोर सूं, मन्ने माफ कर दो। अरे तेरे चोर कहने में के आया, तू तो घर उजाड़ा था, एक 2 मिनट में उजाड़ दिया तन्ने तो ढूंढ आड़े। ये बहू घर तै काढ दी थी तन्ने, मेरा कोड बड़ा काम कर दिया तन्ने। ताऊ, गलती होगी। फोन दे रहा, थाने फोन करूंगा मैं। बाबू, पुलिस में फोन करने का कोई फायदा कोनी। विष्णु, आज के बाद है ना अपनी दोस्ती खत्म, तेरे रास्ते अलग और मेरे अलग। भाई, मन्ने माफ कर दे राकेश भाई। कोई खाना कोनी माफी का भाई। एक काम कर, खड़्या हो के उरे तै लिकड़ जा तू, खड़ा। विजयराज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से आप सबको प्यार भरी मीठी मीठी राम राम। दोस्तों, आपने स्टोरी के अंदर देखा गया कि एक यार यार के साथ धोखा कर रहा है, और मैं तो या चाहूँगा कि कोई यार ऐसा ना करे, क्योंकि यारी में देखा होगा एक यार खोया गया। और भाई, दूसरी बात या, अपनी घरआली की कदर करो, क्योंकि उससे बड्डी जीवन साथी और भाई मददगार कोई भी कोनी होया करे। अरे भाई, हाँ, एक डायलॉग सै भाई, पर तेरी यार नागण काली, झपट करेंगी पूरी, और जिसने सोबत करी बीर की, उसने मिली सजा जरूरी। या इसने सजा मिली भाई, अपनी औरत से नफरत करी और दूसरी औरत से प्यार करया इसने। जय हरियाणा, जय हरियाणवी।